उतलंघा न्यूज देखइया जम्मो दर्शक संगवारी मन ला ये उतलंघा के जय जोहार। तो देखो, घटना दुर्घटना ला जोन सरोकार करथे आप सबो झन ला। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज विधानसभा म तकरीबन 1300 करोड़ रुपए के अनुपूरक बजट पेश करिन। ये मा किसान मन के बोनस अउ प्रधानमंत्री आवास बर ये बजट हरे। छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज विधानसभा सत्र के दूसर दिन अनुपूरक बजट पेश करिन। चालू वित्त वर्ष के यह दूसर अनुपूरक बजट हे, जेमा 1299 करोड़ से अधिक के प्रावधान करे गे हे। एमा सरकार से किसान के जोन योजना बर 380 करोड़ रुपए के मांग करे गे हे। एमा धान के बोनस के 210 करोड़ रुपए भी शामिल हे। बता दन कि एखर पहिली पूर्व मुख्यमंत्री भूपेश बघेल ह जुलाई म वित्तीय वर्ष 2023-24 के पहला अनुपूरक बजट ला पेश करे रिहिन, जउन कि 6031 करोड़ रुपए के रिहिस हे। अब ये बजट के अनुपूरक बजट में शामिल होए के बाद राज्य के वार्षिक बजट ह करीबन 1.5 लाख करोड़ रुपए तक पहुंच गे हवय। बता दन कि ये दूसर अनुपूरक बजट म सुखद सहारा योजना बर करीब 44 करोड़ रुपया, नवा रायपुर के विकास बर 4 करोड़ रुपया, जल जीवन मिशन बर 123 करोड़, चिड़ियाघर के विकास बर 60 लाख रुपया, सीवरेज ट्रीटमेंट प्लांट बर 25 करोड़, राष्ट्रीय स्वास्थ्य मिशन बर 25 करोड़, कार्यकर्ता सहायिका मन के मानदेय बर 40 करोड़, सुगम महाविद्यालय योजना बर 50 लाख, महतारी वंदन योजना बर 120 करोड़, मितानिन कल्याण योजना बर 90 करोड़, पीएम आवास योजना बर 380 करोड़ और शिक्षित बेरोजगार मन बर 25 करोड़ रुपए के प्रावधान करे गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। आज विधानसभा सत्र शुरू होए ले पहिली मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह भारतीय जनता पार्टी के विधायक दल के बैठक लीन। ये मा राज्यपाल के अभिभाषण और राज्य सरकार के प्रमुख विषय ऊपर चर्चा करे गिस। मुख्यमंत्री विष्णुदेव साय के अध्यक्षता में आज विधानसभा परिसर में उनकर कार्यालय कक्ष में भाजपा विधायक दल के बैठक होइस। ए बैठक म 3 दिन के विधानसभा सत्र म रखे जाने वाला मुद्दा और विधेयक के ऊपर पार्टी के विधायक मन से चर्चा करे गिस। बता दन कि आज अनुपूरक बजट ला प्रस्तुत करना रिहिस हे। एखर बर भी मुख्यमंत्री ह विधायक मन से उनकर क्षेत्र के मांग या जरूरत के बारे में चर्चा करिन। मुख्यमंत्री ह किहिन कि अवइया दिन में जब विधानसभा के शीतकालीन सत्र होही, तब तक मंत्रिमंडल के गठन भी हो जाए रही और एखर सेती अलग-अलग क्षेत्र में जउन भी विकास के संभावना हे, जउन भी लोगन मन के समस्या या मांग हे, ओला ध्यान में रख के ही अवइया सत्र में ओखर ऊपर प्रश्नावली तैयार करना या फिर विपक्षी सदस्य मन के द्वारा उठाए जाने वाले मुद्दा के जवाब दे के तैयारी करना, एकर संबंध में मुख्यमंत्री ह विधायक मन ला जानकारी दीन। बैठक में वरिष्ठ विधायक मन घलो अपन विचार व्यक्त करिन। एखरे संगे संग उप मुख्यमंत्री अरुण साव और विजय शर्मा घलो बैठक में चर्चा करिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। भारतीय जनता पार्टी के बैठक के संगे संग कांग्रेस विधायक दल के बैठक घलो रखे गिस। येला नेता प्रतिपक्ष चरणदास महंत ह नवा विधायक मन ला सरकार के खिलाफ अहम मुद्दा के दीन जानकारी। नेता प्रतिपक्ष डॉक्टर चरणदास महंत के निवास में आज कांग्रेस विधायक दल के बैठक होइस। ए बैठक म विधानसभा सत्र के मौजूदा बैठक के बारे में कौन से मुद्दा ला उठा के सरकार से सवाल करे जा सकत हे, एखर ऊपर चर्चा करे गिस। बैठक म डॉक्टर महंत ह नवा चुन के जउन विधायक मन आए हे, ओमन ला खासतौर से विधानसभा के कार्यवाही के जानकारी दीन। संगे संग लिखित और अलिखित प्रश्न के अलावा तारांकित प्रश्न के बारे में भी ओमन ला चर्चा करके जानकारी दीन। डॉक्टर महंत के कहना रिहिस कि छत्तीसगढ़ में अभी तक के विपक्ष के भूमिका हमेशा बहुत रचनात्मक और सकारात्मक रहे हे। संगे संग जनता से जुड़े मुद्दा ला उठाए म विपक्ष के नेता मन हमेशा से काम करत रहिन हे। यही परंपरा ला ध्यान में रख के नवा विधायक मन ला उनकर कहना रहिस हे कि ओमन भी अपन क्षेत्र के ऐसे मुद्दा ला उठावें, जेकर से जनता ला सीधे फायदा मिल सकत हे। बैठक म कांग्रेस के कुछ वरिष्ठ विधायक मन घलो अपन डहार ले चर्चा करिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। आज विधानसभा म कार्रवाई के पहिली मंत्रणा समिति के बैठका होई, जेमा विधानसभा अध्यक्ष डॉक्टर रमन सिंह के अध्यक्षता म मुख्यमंत्री अउ नेता प्रतिपक्ष कार्रवाई के ऊपर प्रतिक्रिया व्यक्त करिन हवे। छत्तीसगढ़ विधानसभा के नवा अध्यक्ष डॉक्टर रमन सिंह के अध्यक्षता म आज विधानसभा के समिति कक्ष म कार्य मंत्रणा समिति के बैठक होइस। ए बैठक म मुख्यमंत्री विष्णुदेव साय, नेता प्रतिपक्ष डॉक्टर चरणदास महंत, उप मुख्यमंत्री अरुण साव अउ विजय शर्मा समेत समिति के दूसर सदस्य मन शामिल होइन। बैठक म विधानसभा अध्यक्ष डॉक्टर रमन सिंह ह किहिन कि सत्ता पक्ष या विपक्ष डहार ले जौन भी मुद्दा जनता से जुड़े रही या जौन जनहित के मुद्दा रही, ओखर ऊपर चर्चा बर पर्याप्त समय दे जाही। संगे संग ध्यानाकर्षण, स्थगन या कोनो भी विधेयक ला सदन में जब रखे जाही, तो ओखरो ऊपर महत्व के अनुसार चर्चा बर समय के निर्धारण करे जाही। डॉक्टर रमन सिंह ह विश्वास जताइन कि सत्ता पक्ष अउ विपक्ष के सदस्य मन सदन के कार्यवाही म अपन डहार ले हर तरह से सहयोग करही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। मुख्यमंत्री सचिवालय म सचिव नियुक्त होए के बाद वरिष्ठ प्रशासनिक अधिकारी पी दयानंद ह पहुना विश्राम गृह म जाके मुख्यमंत्री विष्णुदेव साय ले करिन मुलाकात। मुख्यमंत्री विष्णुदेव साय से आज उनखर सचिवालय में सचिव के रूप में पदस्थ आईएएस अधिकारी पी दयानंद ह सौजन्य मुलाकात करिन। बता दन कि पी दयानंद ला हाल ही में मुख्यमंत्री सचिवालय में सचिव के रूप में नियुक्ति दे गे हे। 2006 बैच के भारतीय प्रशासनिक सेवा के अधिकारी पी दयानंद ह एखर पहिली अलग-अलग विभाग में सचिव के रूप में अपन जिम्मेदारी निभा चुके हें। ये मौका म मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह पी दयानंद ला मुख्यमंत्री सचिवालय म सचिव के रूप में नियुक्ति बर बधाई अउ शुभकामना दिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। मैनपाट क्षेत्र म प्रधानमंत्री सड़क योजना के तहत बनाए जाने वाले सड़क की गुणवत्ता ला देखे बर नवा विधायक रामकुमार टोप्पो अचानक करिन निरीक्षण। इंजीनियर ला बुला के सड़क के गुणवत्ता के सुधारे के दिन दिशा निर्देश। सीतापुर क्षेत्र के नवनिर्वाचित भाजपा विधायक अउ पूर्व सैनिक रामकुमार टोप्पो ह आज मैनपाट विकासखंड के कमलेश्वरपुर से रोपाखार तक के सड़क निर्माण के अचानक निरीक्षण करिन। ए बेरा म सड़क में गुणवत्ता में कमी पाए जाए के बाद ओह तत्काल इंजीनियर और एसडीओ ला बुला के ओमन ला निर्माण कार्य रुकवाए के निर्देश दिन। नवा विधायक के कहना रहिसे कि जब तक के प्रधानमंत्री सड़क योजना के गुणवत्ता के बारे में निश्चित नहीं हो जाही या ओखर मापदंड के निर्धारित रूप से पालन नहीं होही, तब तक के निर्माण कार्य ला रोके रखे जाए, संगे संग जिम्मेदार ठेकेदार के खिलाफ कार्रवाई भी करे जाए। उनकर कहना रहिसे कि सड़क निर्माण में कोनो भी किस्म के गुणवत्ता में समझौता नहीं करना चाहिए। एकर से कभी भी दुर्घटना के आशंका बने रहिथे। ये मामला में इंजीनियर और एसडीओ मन विधायक ला भरोसा दिवाइन कि ओमन मन ठेकेदार ला बुला के रोड के गुणवत्ता के बारे में जानकारी लिही और जहां कहीं भी रोड में समतल या कोई कमी पाए जाही, ओला दूर करे बर तत्काल प्रयास करे जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। विधानसभा चुनाव के पहले भारतीय जनता पार्टी ला छोड़ के कांग्रेस म शामिल होवइया आदिवासी नेता नंद कुमार साय कांग्रेस ले दिन इस्तीफा। प्रदेश के वरिष्ठ आदिवासी नेता नंद कुमार साय ह कांग्रेस से इस्तीफा दे दिन हे। इही बछर म नंद कुमार साय ह चुनाव के कुछ महीना पहिली भाजपा के सदस्यता से इस्तीफा देकर के कांग्रेस में शामिल होए रहिन हे। अब वो कांग्रेस के साथ ला भी छोड़ दे हवय। बता देन कि कांग्रेस सरकार में उनला विधानसभा के टिकट पाए के इंतजार रहिस हे, लेकिन उनला टिकट नहीं दे गिस। हालांकि उनला चुनाव के थोड़े दिन पहिली छत्तीसगढ़ राज्य औद्योगिक विकास निगम के अध्यक्ष बनाए गे रहिस हे अउ कैबिनेट मंत्री के दर्जा घलो दे गे रहिस हे। लेकिन विधानसभा चुनाव में कांग्रेस के करारी हार के बाद बहुत झन सदस्य अउ पूर्व विधायक मन अब तक के कांग्रेस ला छोड़ चुके हैं या छोड़े के संकेत दे चुके हैं। यही कड़ी म आज भाजपा के पूर्व नेता और हाल ही म कांग्रेस म शामिल होने वाला आदिवासी नेता नंद कुमार साय ह घलो कांग्रेस से इस्तीफा दे दिन हे। अब उनकर भविष्य अवइया दिन म का होही, एखर बर लोगन ला इंतजार करे बर पड़ही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। दुर्ग म महाराष्ट्र ले आए प्रशिक्षक मन 100 से ज्यादा युवा मन ला आत्मरक्षा देवत हे जूडो खेल के प्रशिक्षण। दुर्ग के स्वामी विवेकानंद भवन म कूडो प्रशिक्षण के सेमिनार के आयोजन करे गिस। 3 दिन तक चलने वाला ये सेमिनार में सैकड़ों के संख्या में बच्चा मन ला कूडो के प्रशिक्षण दे गिस। बताए गे हे कि कूडो के जरिए कोई भी बच्चा अपन आत्मरक्षा कर सकत हे, संगे संग अपन शारीरिक दक्षता ला भी उभार सकत हे। ये विषय म कूडो संगठन के अध्यक्ष राजा कौशल ह जानकारी दिन। इस ट्रेनिंग सेमिनार में सुबह 100 और शाम को 100 बच्चे ट्रेनिंग ले रहे हैं। बहुत उत्साह है सर, बहुत उत्साह देखने में मिलता है। सबसे बड़ी बात यह है कि अभी कुछ दिन पूर्व हमारे सभी बच्चों ने सूरत में आयोजित 15वीं अक्षय कुमार कूडो इंटरनेशनल टूर्नामेंट, 14वीं कूडो नेशनल टूर्नामेंट एवं थर्ड फेडरेशन टूर्नामेंट में 12 गोल्ड, 16 सिल्वर, 21 ब्रॉन्ज मेडल जीत करके आए थे। कुल 49 पदक जीत करके। आपकी न्यूज़ में चले, सभी न्यूज़ चैनलों में चले, बहुत उत्साह था, बहुत उमंग है बच्चों में। और अभी लगातार 3 वर्षों में टोटल हमने मेडल का काउंटिंग किया तो 159 मेडल जीत कर आए हैं। और हमारा खेल जो कूडो है, कूडो मिक्स मार्शल आर्ट खेल भारत शासन से मान्यता प्राप्त खेल है। हमारा छत्तीसगढ़ शासन में भी लगा हुआ है कि आजकल में जनवरी फरवरी तक हमें मान्यता मिल जाएगी, जिससे बच्चों को यहाँ डाइट मनी, राज्य खेल अलंकरण, सभी प्रकार की सुविधाएं उपलब्ध होनी शुरू हो जाएंगी। मैं पिछले 3 वर्ष से कूडो खेल में जुड़ा हूँ और कूडो खेल को बहुत आगे बढ़ा रहा हूँ। मैं अपने दुर्ग में तो बहुत छाया हूँ, मेरी आठ क्लासेस चलती है, मेरे अंदर में 18 ब्लैक बेल्ट हैं, वो सभी बच्चे गर्ल्स भी हैं। और अभी रानी लक्ष्मीबाई आत्मरक्षा योजना चल रहा है, जिसमें हमारे 25 स्कूल चल रहे हैं और हमारी पूरी लड़कियां ही ये सब क्लासेस चला रही हैं। बहुत बड़ी बात है। उहें, महाराष्ट्र के प्रमुख प्रशिक्षक जैस्मिन मकवाना ह बताइन कि आजकल बच्चा मन में आत्मरक्षा के सेती कूडो के प्रशिक्षण के बारे में काफी उत्साह देखे बर मिलत हे। ये जो सेमिनार हुआ है 3 दिन का, ये कूडो का सेमिनार है, ट्रेनिंग सेमिनार। और यहाँ पर मेरे साथ आए हैं ट्रेनिंग इंचार्ज प्रियांक राणा सर और दुर्ग के जो छत्तीसगढ़ के प्रेसिडेंट हैं, राजा कौशल सर। तो ये 3 दिन का सेमिनार में हम बच्चों को बेसिक से लेके एडवांस से लेके इंटरमीडिएट, एडवांस सब ट्रेनिंग देते हैं, जिसमें कूडो में जो कूडो जिसको हम लोग बोलते हैं जापानीज़ कॉम्बैट मार्शल आर्ट है, स्पोर्ट्स है, तो इसमें karate, kick boxing, boxing, मुआथाई, जूडो, जुजुत्सु इसका समावेश है। और ये सब मार्शल आर्ट का कॉम्बिनेशन है एक। तो हम बच्चों को सभी ट्रेनिंग देते हैं। और क्राव मागा का स्पेशली गर्ल्स को जो ट्रेनिंग मिलता है और बच्चों को जो यहाँ पर ट्रेनिंग मिलता है, वो एक स्ट्रीट फाइट के जैसा ट्रेनिंग मिलता है। जैसे बच्चे रास्ते पे फाइट करते हैं, वही यहाँ पर सिखाई जाती है और जो हम लोग क्लास में सिखाते हैं, वही उसका यूटिलाइज बाहर होता है। तो हम बच्चियों को भी बहुत स्ट्रॉन्ग कर रहे हैं इस ट्रेनिंग के माध्यम से। और हमारे पास जो हमारे प्रेसिडेंट हैं मेहुल सर, जो हमारे चेयरमैन हैं अक्षय सर, और जो हमारे अभी का न्यू कमेटी है, उनके बेस में हम पूरा कूडो को आगे लेके चल रहे हैं। और इसके माध्यम से हमारे पास गवर्नमेंट की रिकॉग्निशन है और बच्चों को आरक्षण है, जहाँ पर बच्चों को C grade के जितने भी सेंट्रल गवर्नमेंट के जॉब्स है, वो जॉब मिलते हैं, पोस्ट में, कस्टम्स में, इनकम टैक्स में। तो वो बच्चे अच्छी अपनी ट्रेनिंग कर रहे हैं। और हम 10 साल का जो ड्यूरेशन, 12 साल का जो कूडो का इंडिया में आके हुआ है, इसमें बहुत सारे स्कूल गेम्स में हमें बच्चों को मेडल्स मिला है सेंट्रल गवर्नमेंट की तरफ से, नेशनल्स में, फेडरेशन में, अक्षय कुमार टूर्नामेंट्स में, जो निःशुल्क है अक्षय कुमार टूर्नामेंट, 15 साल से हम लोग ले रहे हैं। तो ये सब टूर्नामेंट्स में बच्चे पार्टिसिपेट कर रहे हैं और हमारा स्तर जो ट्रेनिंग का है, बहुत अच्छा हो गया है बच्चों का, और हर स्टेट में हम लोग जाते हैं। 3 दिन तक चलने वाला ये प्रशिक्षण के दौरान स्थानीय स्कूल या कॉलेज के पढ़ने वाला लड़का मन ला चुने गिस, जेमन ला कूडो के बारीकी अउ तकनीक के जानकारी दे गिस। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। दुर्ग म एक झन युवक ला जबरदस्ती कार के खिड़की म लटका के कार चलाने वाला ड्राइवर अउ ओकर साथी ला पुलिस ह करिस हावे गिरफ्तार। अदालत म पेश करे के बाद भेज दे गिस ओमन ला जेल। दुर्ग में पाछू 18 दिसंबर के एक युवक ला अपन कार के साइड के विंडो में लटका के बहुत दूर तक घुमाए के मामला में पुलिस ह दो आरोपी मन ला गिरफ्तार कर ले हे। कोतवाली थाने के प्रभारी उमेश ध्रुव ह बताइन कि 18 दिसंबर के रात एक मोटरसाइकिल सवार युवक पलाश चंद्राकर के कार वाला मन से कुछ बातचीत हो गे रहिस हे कि ओखर बाइक ल ओमन ठोकर मार दे रहिन। एखर बाद जब मोटरसाइकिल सवार युवक पलाश चंद्राकर ह कार वाले मन ला रुके बर किहिस, तो कार के ड्राइवर ह ओला उल्टा धमकी देना शुरू कर दिस। एखर बाद युवक के हाथ पकड़ के ओला कार में ही लटका के करीब 2 से 3 किलोमीटर तक घुमा दिस और एक जगह ले जाके छोड़ दिस। ये मामला में पुलिस ह आरोपी जहीरुद्दीन और ओखर साथी अजरुद्दीन ला गिरफ्तार करके जेल भेज दे हवय। एक बाइक सवार एक पलाश चंद्राकर नाम का एक लड़का है, जो सिविक सेंटर से घूम कर जो है अपने घर गहना नगर जा रहा था, तो सिग्नल के पास में ही खड़ा था, तो एक व्हाइट कलर की गाड़ी, स्विफ्ट गाड़ी पीछे से आई और उसको ठोकर मार दी। इसी बात को लेकर जब वो स्विफ्ट वाले के पास में गए और बोला कि भाई, मेरे को क्यों इस तरीके से तुमने गाड़ी को ठोकर मारा करके। इसी बात पे जो स्विफ्ट का जो ड्राइवर था और उसका जो साथी था, उसने उसके साथ में गाली गलौज किया। उसको बोलने लगा कि तुमको आज हम बताते हैं। ऐसा बोलते हुए जो खिड़की में जो इसका हाथ जो था, बाइक सवार का, उसको उसने ऊपर कर दिया, विंडो को ऊपर चढ़ा दिया और उसके बाद में उसको वैसे ही गाड़ी को स्टार्ट करके खींचते हुए लेके पटेल चौक से गंजपारा की ओर ले गया। आगे जाके अमर हाइट्स के पास में उसने गाड़ी को खड़ा कर दिया और वहाँ से भाग गया। तो इसके आधार पे जब सीसीटीवी फुटेज और जो पीछे से जो आ रहे थे, वो पब्लिक जो आ रही थी, जिसने वीडियो बनाया था, उसके आधार पे वहाँ पर अपराध पंजीबद्ध प्राथमिक रूप से 279, 337, 294, 506 का अपराध पंजीबद्ध किया गया था। बाद में सीसीटीवी फुटेज और कुछ गवाहों के बयान के आधार पर इसमें धारा 307 जोड़ी गई है और अभी दोनों आरोपियों को रिमांड पे भेजा गया है। दूसरा ये है कि इसमें जो ड्राइवर है और जो उसका साथी था, दोनों शराब पिए हुए थे। क्योंकि ड्राइवर उस दिन भाग गया था, इस वजह से वो नहीं मिल पाया। आज ड्राइवर की गिरफ्तारी की गई है और उसका एक जो साथी है, उसको पहले ही ऑलरेडी गिरफ्तार किया गया था। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। महासमुंद क्षेत्र के राजिम म अवैध रेत खदाई मामला म पुलिस डहार ले 25 ठन हाईवा ट्रक ला जब्त करे गे हवे। ठेकेदार मन ऊपर होही कार्यवाही। मुख्यमंत्री विष्णुदेव साय के निर्देश के बाद लगातार नदी किनारे के क्षेत्र म रेत के अवैध खुदाई के खिलाफ कार्रवाई करे जात हे। इही कड़ी म महासमुंद राजिम के बीच में हथखोज म पुलिस प्रशासन डहार ले तीन काउंटिंग चेन वाले गाड़ी अउ 25 हाईवा ला जब्त करे गिस, जेमा कि अवैध रूप से रेत के खुदाई करे जात रहिस हे। पुलिस ह इस दस्तावेज के भी जांच पड़ताल करत हे कि कोन-कोन ठेकेदार मन के पास रेत खुदाई के अनुमति हवे। जउन ठेकेदार मन बिना अनुमति के रेत के खुदाई करत हे, ओमन के खिलाफ कानूनी कार्रवाई भी अवइया दिन म जरूर करे जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। त ये रिहिस हमर आज के प्रमुख सोर संदेशा। काली फेर नवा नवा संदेशा लेके मिलबो, तब तक फलो the बिदागरी। जय जोहार। उतलंघा न्यूज, the fusion talk, समाचार ला सगा बना ले। यूट्यूब न्यूज चैनल, अब सब्बो के आही बारी, मोबाइल मा खुसर गे चिंगारी। उतलंघा के the morning Tide, सुकवा पहाती, आज के राशिफल, योग ध्यान के संगे संग सुग्घर बिहनिया के नवा रंग। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा मा खबर बर रहो बेसबर। जिहां समस्या हे, उहां हे निदान, दुनिया हे अनजान, तेखर सेती रहिथे परेशान। उतलंघा के उधेड़ बुन, उधेड़ दिही समस्या के जड़ ला जड़ से। उतलंघा न्यूज के रंधनी, the गाउमेंट, खाऊ खजाना, रंग रंग के स्वाद बर मन लपलपाए, बता आज का का खाए जाए। बहुत तेजी से जन जन से जुड़ैया उतलंघा न्यूज के एक निर्भीक प्रस्तुति मेडली, खदर मसर, दू टूक बात करके धुर्रा उड़ा दिही, संसो टेंशन ला ठिकाना लगा दिही। उतलंघा न्यूज के the prologue कोट का बाबू काम बोलता है, मिलो ओखर से जेन जीना सिखा दे, नवा रद्दा दिखा दे, हमर मिलना आप मन बर प्रेरणा। वर्ल्ड वार माथी उतलंघा के खिबेड़ खाबड़ मा होही राजनीतिक घमासान, ले जाही सबके खबर। उतलंघा के सोशल मीडिया, ना ओला कहो ना एखर सुनाओ, हमर से जुड़ाओ अउ आगे बढ़ाओ।